शंकर जी कहे लगे, महाराज, एक झन तो बेटी दे देते, आज मोर पुत्र मन पुत्री बर तरसत हे। शिव जी कथे, का कथा? कथे, बेटी दे देते, है नी? तो उही ले हिजगा में बेटी बना रहे ते का होती, टूरा बना दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे मैं बेटा बनाए बना, ते काबर बेटा बनाए होबे? उला बेटी बना दे रहते तो आज जीवन में दुख नहीं होती। कथे, तोला ओघड़दानी कथे महाराज, एक झन तो बेटी दे दे। शिव जी कथे, एक ठन मांगथे तेला 10 ठन देथों मैं, 10 झन दे दे, टूरी टूरी काजर पाउडर लगात रबे। अरे 10-10 झन ला का करबो दई, एक झन दे दे, कथे मैं जुड़वा दूहूं किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी, त आंख के लोचन ला निकाल दिस अउ जमीन में पटक दिस गा। अभी दे देंव कहा शिव जी, अभी देंव कहा। पार्वती कथे, "अई त लइका बर तो 10 महीना लागथे, तो 10 महीना बाद बर राखी बंधवाबे। आज राखी तिहार हे, अभी दे देथों कि।" आंख के लोचन ला शिव जी निकालिस, आंख के लोचन, सिलोचन, अरे चिपरा वो। शंकर जी तपस्या में बैठे हे, गांजा पिए हे, जहर पिए हे, गर्मी फेंके हे, कैसे करी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आंख के लोचन ला जमीन में पटक दिस अउ जमीन में पटकिस त का बन गे? दुई प्रगट राजदुलारी, दुई प्रगट राजदुलारी, दुई प्रगट राजकुमारी, दुई प्रगट राजकुमारी, रति के अनुहारी, रति के अनुहारी, रति के अनुहारी, अनुहारी। जय हो। दुई प्रगट राजदुलारी, दुई प्रगट राजदुलारी। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? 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 अपन हाथ में दुख पाथा। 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 ज्ञान गंगा में नहाए नहीं, कला फोकट गंवा डारे रे, त फोकटू जनम गंवा डारे ना। तेहा फोकटू जनम गंवा डारे ना। काबर फोकट जीवन गंवा डारे ना। काबर फोकट जीवन गंवा डारे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शिव जी अपन आंख के लोचन ल जमीन में पटक दिस अउ जमीन में पटकिस त दू झन कन्या हो गे। दुई प्रगट राजदुलारी, अति सुंदरी कन्या, लक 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 रूप बरत हे, 16 साल के कन्या, हाँ, शिव जी के नेत्र से उत्पन्न होय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अति सुंदरी, दोनों एके अनुहारी, है नी? हाँ, मेकअप वेकअप करे के जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे, डोकरी मन मेकअप करत हे, मरे के लइक हो गे ते। हाँ, ते रायपुर जा ना, आधा रात के घूमत हे, हम मोट के मन। खाना खा लिए, कतनी खाई, दू खाई, आधा रात हो गे ते। तो डोकरी मन मेकअप करथे, हाँ, भांवल काट डारथे, हाँ, दे। ई फबही देगा, छोकरी हो छोकरा, अब एला मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सही हो जाएगा। त चंचल ले ला मुड़ दी, अब मुड़ दी ते मुड़ दी, वहाँ ये ब्रो, ऐसे धनुष बना। अब एला रंगई त रंगई जी नी जुड़ाय, हाथ में लगाथे, का कथे हो? हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे तहां नो निकल। ओला लगा के चल, उसने देखथों त कहि देथों, "भूदेव रे, रणचंडी दे याद हे।" मैं नहीं कहा गा मेकअप, हाँ, मत करो कहिके, मेकअपे करे बरे, लेकिन फब जाय तेकर नाम मेकअप, तोर फेस हे तेकर हिसाब से मेकअप कर। अब बिरबिट ले कारी हे, अब गुलाबी ल पोत दिही त लहू चूहू के सही नहीं दिखी वो, त फब जाय तेकर नाम मेकअप। तग ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम, ए पापी चोला ला तार देना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम, ए पापी चोला ला तार देना राम। सबरी ला तारे, अहिल्या ला तारे। सबरी ला तारे, अहिल्या ला तारे। सुआ पढ़ावत जी गणिका ला तारे। सुआ पढ़ावत जी गणिका ला तारे। जीते जियत मोला तार देना राम। जीते जियत मोला तार देना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम, ए पापी चोला ला तार देना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम, ए पापी चोला ला तार देना राम। प्रेम से बोल दुर्गा। दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। शिव जी दोनों कन्या ला उत्पन्न कर दिस, पार्वती खुश होगे, बेटी हो। का नाम रही महाराज? इकर नाम कथे। शिव जी कहे लगे, सु मतलब अच्छा अउ नयन मतलब आँखी, एकर सेती बड़े बेटी के नाम सुनयना होही अउ छोटे बेटी के नाम महाराज, सु मतलब अच्छा अउ लोचन मतलब घलोक आँखी होथे, एकर सेती छोटे बेटी के नाम सुलोचना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दो पुत्र अउ दो पुत्री। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटा के नाम सदानन अउ गजानन, अउ बेटी उत्पन्न कर दिस तेकर नाम सुनयना अउ सुलोचना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी हो, जाव, तोर भाई मन ला राखी बांध दो या। अइसे कहिस तब तो धरिन राखी, दीपक जलइन अउ मिठाई, खोवा मिठाई भाई, वो 1 रुपया वाला नहीं, दांत टूट जाएगा। ले न खा ना गा, कथे गोटरा पथरा सही ल चाबे वो। साल भर के तिहार हे, बने मिठाई धर के जा। राखी धरिन अउ दोनों बहिनी जात हे, हाँ, सदानन अउ गजानन ला राखी बांधे बर। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। छोटी बहन को ना भुलाना, ना भुलाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। सुंदर राखी बांधे बर पहुंचे लग गे अउ जाके राखी बांधे बर पहुंच गे सदानन अउ गजानन। भैया, कथे, तुमन कोन हो? कथे, हमन तो तुंहर दीदी हन। त हमन कइसे? हमन कॉलेज पढ़े ल गे रहेन भैया, देवलोक आज आए हन। ओला तो उद्दे बनाए हे। सुंदर राखी बांधिन अउ राखी बांधिन त भाई बहिनी के प्रेम ला देख के माता पार्वती के मन आनंद होगे। अउ चलो बेटी बेटा हो, भोजन पाओ। अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राण वल्लभे, ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थे भिक्षाम देहि च पार्वती। वो पार्वती मैया अन्नपूर्णा माता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोजन पका हे अउ सुंदर बइठारिस, हाँ, चारों बेटी बेटा ला भोजन परसत हे। शिव जी घलो कथे, महाराज, आपो मन भोजन पा लेव। शिव जी कथे, का साग? रखिया बरी मुनगा तो हे, मैं नइ खांव बरी वरी किहिस। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो रखिया के बरी ला। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो रखिया के बरी ला। मैं हा खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो रखिया के बरी ला। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो रखिया के बरी ला। ये बात हे, बरी बनाए के घलोक तरीका हे। अच्छा बरी बना त घाम करत तब बना, अउ बादर होगे त तरी तरी अमटा जथे हो, हे नहीं? हव, हमन कई जगह जाथन ते रांधथे, महाराज बनाए कई, कई घर बने मिल जथे, कई घर अइसे बरी चपकबे त दुआर में छटक जथे। उसनो बरी बनई का काम के ददा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, मैं बरी वरी नइ खांव ददा। हाँ, सुंदर भोजन पात हे, ओतकी जुवार दर्शन करे बर सावन पुन्नी के बात हे जी। शेष नारायण पहुंचे लग गे कैलाश पर्वत तक। ऐसे तेरे ज्ञान का भंडारा मिल गया, बैठे बैठे जीने का सहारा मिल गया। ऐसे तेरे ज्ञान का भंडारा मिल गया, बैठे बैठे जीने का सहारा मिल गया।